नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक़्त असीं तव्हांखे शिकारपुर में ख़बर ॾींदा हलूं त तालुका एजुकेशन ऑफिसर शिकारपुर गुलाम मुस्तफ़ा दाऊद पोटो रिटायर थी वियो। संदुसि जी जॻह ते अमजद अली शेख तालुका एजुकेशन ऑफिसर शिकारपुर मुक़रर संदुसि जी चार्ज वठण वारी तक़रीब ऑफिस में थी गुज़री, जंहिं तक़रीब में स्कूलनि जे हेड मास्टरनि, एजुकेशन ऑफिसरनि घस्टा ऐं पेटे अलफ़ जी अॻुवाणी शिरकत कई, जंहिंमें एजुकेशन ऑफिसर सिकंदर अली भुट्टो, मुज़फ़र अली घस्टा, ज़िले शिकारपुर जे सदर सईद राशिद अली शाह, अब्दुल सत्तार सूमरो, अब्दुल शकूर सूमरो, पेटे अलफ़ शिकारपुर जे अॻुवाण अकरम अली पठान, उस्ताद मोहम्मद सालिह शेख, हाजी अब्दुल फतह मेहर लातादाद उस्तादनि शिरकत कई। तक़रीब खे सिकंदर अली भुट्टो, सईद राशिद अली शाह ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त अॻूणो तालुको एजुकेशन ऑफिसर गुलाम मुस्तफ़ा दाऊद पोटो अलविदाई तक़रीब कई ऐं बाद में तालुका एजुकेशन ऑफिसर अमजद अली शेख ख़िताब कंदे आयल महिमान जो शुक्रियो अदा कंदे चयो त मां अॻ में बि उस्ताद साहिबान जे लाइ ख़िदमतूं कयूं आहिनि ऐं हाणे बि उस्तादनि खे गॾु खणी हलंदुसि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।